वादा करया था उसतै, तेरी बेटी नहीं, मेरी बेटी मानूं इसनै। मेरे तै ब्याह करण नै तैयार तो हो गया, पर आज भी तेरे दिल में मधु ए है। मैं कड़े छोड़ के गई थी, थमने कही थी, मेरी जिंदगी तै चली जा तू। हाँ, बचपन की दोस्त है। दोस्त अर प्यार एक के तराजू में तोल दिए थमने तो। इसी बात करण लाग रहे हो आप? आप न्यू कहो समझा भी दूंगा, अर छोरे की बाळक बुद्धि सै। मैं तो हनुमान कहूँ था तेरे तै, खामखा दुखी होया। मैं के घर भूल गया था के? अरे, मैंने न्यू सोची कदे रास्ता भूल गया हो। हम बे, बचपन की यारी सै अपनी। कई घर बन गया अड़ै। है भाई। के देखा है? रुपये तासे लगा दिए मकान के तने। मैं पाछली बारी आया जब तक एक कमरा बन रहा था। अरे, सर लुकाण की जगह बनाई है। ना भाई, सही है, एक नंबर का लागा मकान इब तै। ये लैटरिन बाथरूम ठीक सै के अड़ै? हाँ, बढ़िया है। अरे यो अड़ै थोड़ा पार्क सा हो जाएगा। थोड़े पेड़ पौधे और लगा दे। देखिए नीम की कितनी बढ़िया छां हो रही। हाँ। ये बाळक किसके हांडै सै? ये अड़ै खेली जा हैं। अच्छा। आजा, बैठ जा। एक बात सै भाई, रहणा गाम का ए है, नहीं? या बात तो सही कह है। शांत वातावरण, ताजी हवा, आड़ै जिसी मौज कोनी। सही कहे कती हनुमान, जी तो मेरा भी गाम में लागे है, पर के करां, काम धंधा शहर में हो गया, उड़ै रहणा पड़े है। पहला तू न्यू बता, खावैगा के? पहला कुछ ना चाहिए भाई, भाभी के हाथ की न्यू मीठी मीठी चा, अर वा भी दूध में पत्ती गेर के। भैंस भूस तो बांध रहे होगे। हाँ, या तेरी आदत गई कोनी, दूध में पत्ती लेगा हमेशा। और सुणा। बस भाई। मधु कोडे को होगी? भूल गया। असल में तेरे याद भी कड़े रहगी। छोटी देखी थी तने, इब तो बड़ी हो रही सै, सुहासण होगी। अर जब आया था मैं तेरे धोरै। मेरे धोरै? समझा कोनी मैं। ले भाई, सारे करे कराए पे पाणी फेर दिया तने तै। बूढ़ा हो गया, तेरे बात याद ना रहती के? अपणा के वादा होया था, दोनों बाळकां नै लेके, सै के मैं याद? अच्छा, मधुकर मनोज का रिश्ते की बात करे है तू? आगी भी याद। दोस्त कई दिन रह लिए बन के, इब रिश्तेदार बनने का टाइम आ गया सै। अच्छा, ठीक सै। ले तने फोटो भी दिखाऊं छोरी की। राम राम जी। राम राम भाभी, ठीक सो? हाँ जी, ठीक है। आप बताओ। भाई, तने तो रुक्का भी ना मारया, अर चा पहले हाजिर हो गई है। फोन कर दिया था इनने। मन्ने बेरा था, पहला चाय पियो गांधी। या देख, मधु। देख ले। सोहनी होगी या तो। पहला तो न्यू ए रिटली हांड्या करती। और? पहला बाळक थे, ये तो बड्डे हो गए ना। एक काम करे। हाँ जी। रायता बना दे बूंदी का और चटनी बना दिए। सब्जी खा के राजी कोनी हो। गैल गैल चूरमा ही बना दिए थोड़ा सा भाभी, कई दिन हो लिए खाए। ठीक सै, इब बना दूँ हूँ। और बताओ, मधु और ठीक है ना? कति सब राजी। बढ़िया। बस एक कमी लागे जा सै, मधु की माँ आली। पर टाइम तै पहला भगवान ने बुला ली, ना तो सौ ढाल के रंग चा करे छोरी गैल। तू इसे बात ने लेके हमेशा ही उदास हो जाए है। के करूं भाई, जीवन साथी बिछड़े है, गम तो रवे। या तो सही, वा के उल्टी आ जाएगी। लुगाई बहुत भागवान थी। मनोज ना दिखता, कड़े जा रहा है? मनोज तो बाहर को जा रहा है जी, वो पेपर दिया था उसने कुछ दिन पहला, तो उसका रिजल्ट आ रहा है, देखण गया। हाँ, बढ़िया है, नौकरी लाग जाते, ना तो जमींदारा ही घणा हो जा थारे। अरे किमे कसर रहगी तो मेरे धोरे भेज दियो। फिर के सलाह सै? सलाह या सै, न्यू बता ब्याह की तारीख कद कढ़वावां? वो तो तम बताओगे, छोरे आले तम सो, मैं तो रहा फिर भी छोरी आला है। अच्छा, इब छोरा छोरी वाली बात होगी के? यारी दोस्ती खत्म होगी? रिश्ता पक्का ना होया था जब ती थे दोस्त हम तै। इब तम छोरे आले सो, पहल तो थारी ए चलेगी। ठीक सै तो, देवउठनी ग्यारस का ब्याह कर ल्यां। ठीक सै तो, मैं भी न्यू चाहूँ था अक इसे साए में ब्याह हो जा दोनों बाळकां का। और मैं तो कहूँ थी कुछ दिन पहला, मखा कर ल्यो ना ब्याह की बात उनते। मैं तो न्यू चाहूँ हूँ कि आज जे मेरी बहू घर ना आ जा। मानना ही कोनी। मिठाई लिया किमे? ईब लेके आई। तेरा छोरा का रिश्ता पक्का होया है। हाँ, तो इब्बे लेके आई। बात बात में पेट ना भरूं मैं आज। बाबू। ये कोना पीऊँ था बीड़ी। हाँ, फिर शुरू हो गया आंधी। ए, सही में मैं तो बेल देखण लग रहा था। पागल ना बनाओ मन्ने, आँख से मेरे बटन कोनी जो मन्ने दिखै ना गा किमे। ठीक सै तो, जब पकड़ ले सै मन्ने। तो बाबू ठीक पकड़ू हूँ, तेरी तबीयत तो ठीक रहंदी कोनी, सांस लेण में तन्ने दिक्कत आण लागी, फिर भी बीड़ी नहीं छोड़दा तू। कोना छुटती। क्यों ना छुटती? आदत बन रही है बेटा, ये तू आदत नहीं सै मेरी, उस्से ढाल। बाबू, मैं तो ठीक सूं, पर या आदत तो गलत है ना, तेरी सेहत पर असर डाले है। अर जे तेरा किमे हो गया, फिर मेरा कौन है? कै दिन ख्याल रखेगी मेरा, थोड़े दिन पाछे तू घर ते चली जाएगी, फिर रोक लेगी? मैं कित जाऊंगी बाबू, मैं तो आड़े रहूंगी तेरे धोरे। मैं ना राखूं 24 घंटे चौकीदार ने अपने सर पे बैठा के। तेरे खातर दूसरा घर देख रख्या है, उड़े जाइए अपने। बाबू, के कहण लाग रहा है? क्यों, ब्याह नहीं करना है तेरा? तो बाबू, ब्याह करके चली जाऊंगी, फिर तू एकला किस तरह रहेगा? ए, के बात होगी? रह जाऊंगा एकला, पर बेटा, ब्याह भी तो जरूरी सै ना। कै दिन अपने धोरे रखूंगा, हैं? बाबू, फिर भी नू तो है ना, मेरे भाई है, माँ है, जिसका सहारा तू टेम काट लेगा, तेरा ध्यान कौन रखेगा? हाड गोडे चालण लाग रहे हैं, बढ़िया शरीर सै, अपने आप ध्यान रख लूंगा, तन्ने चिंता करने की जरूरत कोनी बेटा। अरे एक बात और बताऊं, तेरा रिश्ता कड़े करया है मन्ने। कड़े बाबू? जिस छोरे गैल तू बचपन में खेल्या करती, हनुमान के छोरे मनोज गैल। पसंद तो है ना तन्ने? बाबू, के फर्क पड़े पसंद ना पसंद तै? तन्ने छोड़ के जाण ने जी तो करदा कोन्या। मेरा के जी करे तन्ने छोड़ण का? पर बेटा, या तो समाज की रीत सै, एक ना एक दिन छोरी ने जाणा ही पड़े सै ना। हाँ बाबू। पर हाँ, एक ए शर्त पर जाऊंगी फिर मैं। तन्ने बीड़ी छोड़नी पड़ेगी कति जड़ तै। अगर आज के बाद बीड़ी देख ली ना बाबू तेरे हाथ में, तो अपनी बेटी का मरया मुंह देख। ए कोन्या पीऊँ लाडो, बस। ठीक है बाबू। फिर आँख्यां में पाणी क्यां ती ले रही सै? आँख्यां में पाणी भी ना होगा। क्यों? तेरे ते दूर थोड़ी जाऊंगा कदे, रहूंगा तो तेरे धोरे ही ना। जब भी जी करे फोन कर लिए, वरना मेरे धोरे आ जाइए। स्याणी हो रही है तो भेजनी तो पड़ेगी बेटा। जी तो मेरा भी ना लगे, मन्ने बेरा सै, पर के करूं? चल, चाय बना ले बढ़िया सी। ये फोन में लागे तो काम ना चाले, अपनी जिम्मेदारी ने समझ ले। के जिम्मेदारी समझ लूं माँ? भाई, तेरा रिश्ता पक्का कर दिया है। अर बेरा किसके गैल? जिस गैल तू छोटा था जब खेल्या करता। माँ, मेरे ते बिना बूझे रिश्ता पक्का कर दिया। एक बार बूझना चाहिए था तुमने। तेरे ते के पूछना हो था, हम गलत करांगे के? और मधु है ना, बहुत अच्छी छोरी है, अर इब तो इतनी सोहनी हो रही है देखण जोगी। मधु गेल? माँ, मेरी भी तो कोई जिंदगी है, मेरा ही जीण का हक सै। क्यों, वा के तेरे आते ही गोली मारेगी? जब तो तू बहुत रोया था, जब वे शहर में गए थे, तेरा एक मिनट भी जी नहीं लाग्या करता जब तो, इब के हो गया? माँ, तू समझण की कोशिश कर, बचपना तो अलग था, और तू तो मेरी ब्याह की बात करण लाग रही है। पागल होगी के माँ तू? क्यों, के कमी है भाई उसमें? अर दोस्त अच्छा होवे है, एक दूसरे ने समझे है, बतावे एक दूसरे का। एक अच्छी जीवन साथी होगी वा तेरी। माँ, मैं मान गा मेरी दोस्त थी वा, लेकिन मैं उसने जीवन साथी कुकर बना लूं? क्यों नहीं बना सकता भाई? के कमी उसमें? बाबू, मैं कोन करूँ यो ब्याह। क्यों कोन करे? जवाब दे इब। बाबू, थम दोस्त हो, मतलब हम भी दोस्त थे, उसने हम रिश्तेदारी में बदल दिया, यो हो ही नहीं सकता बाबू। घणी जबान ना लड़ावे, मन्ने तेरा मधु गेल रिश्ता पक्का कर दिया, और इस देवउठणी ग्यारस का तेरा ब्याह है, यो ही सच है। जितना जल्दी मान लेगा, उतना ही तेरे खातर बढ़िया है। और बेटा, हम तेरे माँ बाप हाँ, तेरे खातर अच्छा ही सोचांगे, बुरा नहीं। और मधु ते बढ़िया तो कोई बहू हो ही कोन सकती इस घर के खातर। माँ, मेरी सारी उम्मीदां क्यों पाणी फेरण लाग रही है? मेरी के ब्याह की उम्र होगी? क्यों? 22 साल का हो गया, और कितना बड़ा होगा तू? बाबू, मन्ने पढ़ाई तो पूरी कर लेण दे एक बारी। तेरी किताब कोन पाड़ै वा। अर मेरे दोस्त गेल मेरा वादा हो रहा है। माँ, थम ए समझा दो ना, क्यों मेरे ऊपर जिम्मेदारियां का बोझ गेरण लाग रहे हो? घणा बड़ा हो गया के तू, अर बात के उल्टे जवाब देण लग गया। और हम बैठे हैं इब्बे। तेरे समझ में कोनी आंदी? नू देख, तेरे बाबू ने जुबान दे दी, इनकी इज्जत राख तू इब। 15 नवंबर का तेरा ब्याह है तो है। बाबू, मेरी जिंदगी कोनी है किमे? के बोल, इतनी बदतमीजी, बताऊं के? ब्याह, ब्याह हो रही थारे। हद हो री है। इसा के देख रहा है तने? ब्याह ही तो करां हां, फांसी थोड़ी तोड़ांगे तने। और कोई देख रखी है के? ठीक सै, कर लो थारी मनमानी। इतनी जबान टूट गई, तेरे बाबू के सामी बोलेगा आज तू? आज तै काले हो गए जमा ए। इतना प्यार तै समझाण लाग रहे हैं, कोई गलत फैसला हमने लिया नहीं। सारी बात तेरी मानी, तू एक बात नहीं मान सकता म्हारी। और इसतै गलत फैसला के लेओगे तुम? नू बता दो मन्ने। अरे, इतनी पुराणी यारी है इनकी, एक दूसरे का परिवार ने हम जाणन लाग रहे हैं इतने सालां तै। कितना बढ़िया आदमी है वो। बाबू, यारी थारी यारी की जगह है, लेकिन रिश्ता क्यों बदलो उसने? मेरी मर्जी तो सै कोनी बाबू, थारे तै ऊपर मैं हो नहीं सकता, जो चाहो तुम कर दो। ठीक सै तो जा, अपने कपड़ां का नेप दे आ इब। दे आऊंगा। इब्बे चला जा। मैं टेंट आला तै बात करके आऊं। कर आओ। मैं भी देखूं तेल एक आधे संदूक में। मधु, ए बावली, तू क्यां तै लाग रही है? छोड़। तो माँ, बर्तन तो साफ करने पड़ेंगे। बावली, मैं ही कर लूंगी। इब्बे तो तेरे हाथ की मेहंदी भी ना उतरी है। तो के बात होगी माँ, काम तो करना ही पड़ेगा, आज नहीं तो काल। बेटी, काम तो सारी उम्र ही करना है। अरे इब्बे अपणा घर में काम है के, किम्मे काम कोनी, मैं आप संभाल लूंगी। नई नई है, इब्बे तो तू नहाई धोई, सिंगार करण नू बैठी रहा कर, के बेरा कौन आ जा देखण खातर, अच्छा कोन लागे नू। तो माँ, नहा धो तो रही हूँ मैं। और फिर नू बताओ ने, पहला तो थम करया ही करते, इब मेरे आए पीछे भी करोगे, फिर मेरे आए का फायदा के है? के बात होगी, इब्बे तो मैं कर लूंगी, बाद में बैठ के सेवा नहीं करवाऊंगी तेरे धोरे। पागल, ले हट। इब तो मैं धो दूं। ए, मैं आप कर लूंगी, जा तू। ठीक है, तो छोड़ दे। रोटी सब्जी की तैयारी कर लूं। किम्मे कोनी करना, अपणा कमरा में चली जा। तो कमरे में बैठी के करूंगी मैं एकली, मन कोन लागदा मेरा। तू आराम कर, और चाहे फोन चला ले, जा। हाँ भाई, अड़े बैठे पार पड़ जाएगी तेरी? फिर कड़े बैठूं मैं? घर न रहा कर। घर न रहण दोगे तुम? क्यों, क्या हो गया तेरे गेली? तने बेरा कोनी के ना हो रहा, सब बावला ना बनाई तू। ये फालतू की बकवास मेरे आगे ना करया कर, समझा? ये बकवास ही मैं करूँ के? तो बकवास तो थम करो सारी। तू रहण दे, जाणू मैं तने, देखण लाग रहा हूँ। जद तै वा बहू आई है ना, तेरे हाव भाव बदल रहे हैं। भाई, थम जाण दे दो कोनी मने, जाण और तो ब्याह कोनी होवर। भाई, जो भी किमे होया है ना, तेरी भलाई खातर होया है। और नू बता, के कमी है भाई उस बहू में? सारी कमी है। के है, बता तो एक आधी। मेरी इजाजत बिना ब्याह होया ना, वो अच्छा कोन करया तुमने। अच्छा, तेरी इजाजत मांगांगे जब तेरा ब्याह होगा। थारी चालनी है, चलाई जाओ। म्हारी चालैगी। और घर ना बड़ लिया कर, तन्ने कई बै कह राखी है। मैं कोन बड़ूं, साफ साफ कहूँ, मैं तो नू घुट घुट जी लूंगा। देही टूटेगी तेरी। देही ए तोड़ोगे, और कर भी के सको थम, ऊँ भी तो मैं मारे राख्या हूँ। भाई, कोई कोई दिन जा है, तने बेरा पड़ जा के कर सकां अर के नहीं। घर ना बड़ लिया कर, 100 बै कह राखी तेरे ती। चाहे एक बार कह, चाहे 100 बार कह, मैं घर ना कोनी जाऊँ। जितनी थमने थारी चलानी थी, उतनी चला ली। ये मेरी जिंदगी के सारे फैसले मैं खुद लेऊंगा। लुआऊं तने फैसले, घणा चौधरी हो गया तू। चौधरी तो थमे हो, ठा ले हाथ, और कर के सकै तू, मारे तो सकै है। खड़ा होके घर ना बड़ ले, समझ गया? चल जाऊंगा घर पे भी। फालतू के डोंडरे दिखाओ, समझ हो? थमने डोंडरे लागे है। आगे न हो ले। और सुन, इस मोटरसाइकिल ने तेरा बाप लेके जाएगा के? भीतर खड़ी कर दे इसने। के कर आड़े? आड़े के करूँ हूँ? बैठी थी बस, मैं इंतजार करूँ थी आपका। क्यों बैठी है? आड़े तै बाहर चल। क्यों? बाहर क्यों जाऊं? मेरा भी तो कमरा है यो। तेरा किसने बना दिया? कमरा मेरा है। हाँ तो ब्याह पाछे तो जो आपकी चीज है, वा मेरी भी तो होगी। कौन से ब्याह की बात करे तू? उस ब्याह ने ब्याह नहीं मानता मैं। क्यों? जबरदस्ती का ब्याह है। दुनिया की नजर में ब्याह हो रहा है, लेकिन मेरे दिल तै बूझ के देख, मैं उसने ब्याह नहीं मानता। क्यों? आप प्यार कोनी करते मेरे तै? प्यार करया कद था? तो बचपन तै लेकर आज तक जो कुछ भी अपने बीच में था, वो के था? जो बचपन तै आज तक अपने बीच था, वा सिर्फ दोस्ती थी। सिर्फ दोस्ती थी? उसने तू प्यार समझ बैठी, उसमें मेरी के गलती थी? आड़े तै लिकड़ जा, खड़ी हो ले, मेरी आंखां के ना बैठे। सुणदी कोनी? इसमें तो पाणी आओ, इस बरमा का के हो गया? नू कही थी ठीक करवा दो, ठीक करवा दो, ध्यान देवे कोनी। के हो गया? के हुआ था? यो बरमा ठीक नहीं करवा सकते? अरे जो नीति कही थी, वो नू बोला सवेरा आऊंगा, इब ती कोनी आया। उसका सवेरा ना होवे कदे भी। जानकार मिस्त्री सै, ढंग तै संभाल लेगा इसने। पीसे देणे, काम करवाणा, किसे और ने कह दियो। पहला सोनू पै कराया था, 10 दिन कोन चाल्या यो। अच्छा, ठीक सै, अपनी मन की करो थम। इसने तो करवा दूंगा, ठीक है। हाँ। मैं नू कहूँ था, दिवाली आवे है, बहू ने किमे सूट साट दुआ लिया? ओहो हो, जणू तो मन्ने बेरा ही कोनी, मन्ने ही बेरा है, त्योहार आवे है। मैं भी सोच के बैठी हूँ कि बहू के गेल्या जाऊंगी, यो लेके आऊंगी, वो लेके आऊंगी, उसकी मनपसंद की चीज दुआऊंगी। तेरी मर्जी ना चलाइए, बहू ने आगे कर दिए, कदे बेटी तू हाथ लाओगी ना, वो ही सूट लूंगी। उससे ना कहूंगी, मेरी मर्जी क्यों चलाऊंगी मैं? अरे एक मेरा धोती कुर्ता भी ले आइए। और किमे, पिछला महीना तो लेके आए थे। तो त्योहार का नहीं लाऊंगा? फिर मैं भी लेके आऊंगी तो नई साड़ी। तन्ने कौन नाट्या है? हाँ। मन्ने बेरा जाओगी तो ले आवेगी। तो लेके तो आऊंगी। अरे वो के? चप्पल चप्पल भी दुआ दिए। दुआ दूंगी। मैं तो नू सोचू हूँ कि मैं टूम भी कर दूंगी एक अपने, अच्छा लगेगा। कितनी सोहनी लागे ना टूम टाम पहरे जब। न्याल हो गए। और गाम के नू कहे हैं, बहू है ना, मंजू के आई है, देखण जोगी है, देखते रहे, देखे तो। और आगा का काम लागी रहे। और के? मेरे पर तो कदे नू कही, बाबू चाय पी ले, कदे रोटी खा ले, पूछदी रहे बेचारी। ठीक सै, अपने बेटी ना थी, बेटी आ गई अपने। और के? न्याल होगी तू तो। न्याल होगी मैं। नहाई धोई रहे आराम तै। तो और के, इब तो मौज करूँ हूँ। ना तो दुखी होई रहा करती। हाँ, अकेले काम में बताओ, आपने बेरा ही है, दवाइयाँ के सहारे हूँ चालू थी मैं, और इसका आया बाद घणा ही सुख हो गया मन्ने तो। एक और बात, बेचारी ने माँ का प्यार भी मिल गया। या तो है ही, कहती रहे बात बात पे, मन्ने मेरी माँ बहुत याद आवे थी माँ, पर इब सारी कमी पूरी होगी मेरी तो। तो फोन आया था कुंडू जिया का, बोला, बेटी का जी लाग रहा है? मैंने बोला, जी लाग रहा है, या तो म्हारा ही जी ला रही है। और मधु ने वैसे बात करनी चाहिए, बात कोनी करे यार। जब भी नू कहूंगी, ले मिला ले अपने बाबू धोरे फोन, ना माँ, इब काम करूँ, फिर मिलाऊंगी। उसने बेरा सै, मैं फोन करूँ जिद्दे रोण लाग जाए, नू कह बेटी की याद आवे, फिर इसका भी जी दुख पावे। या बात भी साची है। और पहला तो मेरा दोस्त था वो, इब समधी बन गया। आड़ा आंदा शर्माओ है, मनु को आ जा ने। हाँ, सही बात है। क्या के शर्म नू कह, गाम राम किम्मे कोनी कहे, हमने अपना घर देखना है। पुराने रीति रिवाज मानना है वो, बावला सै। फिर कितने दिन हो गए, बेटी तो दूर हो रही है, एक बार आ जाएंगे, मिल जाएंगे, क्या हो गया? तू बात करिए, तेरी मान जाएगा। हाँ, हाँ, मैं कर लूंगी बात, मैं भी तो मिलना चाहूँ उनते। और के, आ जाएंगे, ठीक सै। तो मन्ने बता दिए, फिर मैं किमे खान पीन का भी लाऊंगा। बता दूंगी, चिंता ना करो। अरे इसने देखो, ठीक करवा दो। मैं दोबारा जाऊं उसके धोरे। इब्बे चले जाओ। सप्लाई का पानी कदे आवे, कदे ना आवे, मन्ने दुखी होना पड़े है उरे। चाचा, मैं घर नै भी गया था, कोनी पाया तू उरे। के करूँ बेटा, घर नै तो बड़न का जी ना करता। जब तै मधु गई है, घर नै खाण ना आए जा सै। ये बीड़ी भी छोड़ दे, जब तो वा नाटी जांदी, तू कोनी पिया करदा। अर मधु कै जांदी है, रे खुले दरबार हो गए, सांस का दर्द हो जाएगा। अरे कुछ ना, खांदे पींदे मरांगे तो मरांगे बेटा। खांदे पींदे रोटी खा, घी खा, दूध पी, दही पी। अरे जब कोन्या छूटती, अरे आदत ऐसी पड़ रही सै भाई। पहला हुक्का पिया करता, हुक्का इब कोई पीणिया मिलता कोन्या गैल, ये बीड़ी सासू सुर पी ली उसमें। फिर एकला पी लिया कर हुक्का, वो अच्छा हो इनते तो। नहीं, मैं मधु दी बताऊंगा फोन करके, कह दूंगा दिन में दो दो बंडल खाली कर दे है। ओ भाई, छोरी आगे बताने की जरूरत ना है, मैं नाट गया था उस आगे, काज पास ना पियो। फिर जरूरी है के पीनी? झूठ भी बोल दे और फिर गलती भी कर दे। छो में क्या तैयार है तू? छो में ठीक आवा, लेर फिर अस्पताल में ले जाना पड़े तो। तेरा भी मधु की ढाला करड़ा काम हो रहा है। जब तू वा ही घर में रहा करती ना, हमेशा मन्ने टोक के जाया करती, और उसके जाए पाछे तू पेंडा नहीं छोड़ता। अच्छा, इब हमें नहीं संभालांगे तो बाहर का कौन संभालेगा? तड़के लोग और गाल देंगे, लोगों के दिखे चाचा ने संभालदे कोनी, खाट में पड़्या करा हुआ है। जब ठीक सै, घेटी में गूठा देगा के? कह ते दी कोन्या पीऊँ आज पाछे। वो दुकान वाला ने और नाट के आऊंगा, कहूँ आगे बीड़ी ना दे दी मेरे चाचा ने। हम्बे, फिर तो और सामान ने भी नाट्या, काल नै नू कह दिए चून भी मत दिए, साग सब्जी मत दिए। अच्छी चीजां तै कोनी नाटता मैं, भुंडी चीजां तै नाटू हूँ। ये बीमारी का घर सै। अरे जीना भी क्या तई सै, सारे फर्ज पूरे हो गए। तेरी काकी होवे तो उके सारे टाइम पास हो जावे, वा पहला ही भगवान ने बुला ली। बहुत बढ़िया सोच है चाचा, ये बात कहंदे शर्म कोनी आंदी। आधी उम्र जा ली तेरी। अरे जो बात सच्चाई है भाई, वो तो कहनी तो पड़ेगी, हैं? इनमें बुरा ना मान्या करे। बुरा वाली तो बात तू छोटा दे है, इसी ही बात कहे है। हम तेरे से लागते कोनी किमे, तू म्हारा घर का कोनी या बाहर का सै। अच्छा तू नू बता, और बातां छोड़, किते बात बनी रिश्ते की, नहीं बनी? हो जाएगा रे, होगा जब, ठीक सै, इतना तकाजा कोनी, बुढ़ा कोनी होया हूँ बे। अरे वो बजरंग फोटो दिखावै था रे, सुथरी छोरी सै वा। मेरे को पसंद आई ना। ठीक सै भाई, करेगा कि ना? अक बाबा ही बनन की सलाह सै तेरी? और टाइम बतावैगा। मन्ने तो इसा ही ढंग दिखे है, चोटी लांबी बधा रहा सै, थोड़े दिन बाद धूणे पर बैठन लग जाइए। कोई ना, जो किस्मत में लिख रख्या ना, वो बनेगा। तो ना तू रोकै, ना मैं रोकूं। के मैं चाय पानी पीऊंगा, चल घर में चल लांगे। चाय पानी पी रखी है, मेरा बापू नू कहता, तेरा चाचा ने कह दी रोटी उरे खा लेगा। बेटा क्यों परेशान हो, मेरा तो रोज का काम सै, दो रोटी घालनी हो सै, बना लूंगा अपने आप। हे राम, म्हारे क्यों समझेंगे के तेरा कारण है? दुखी तो हो जाओगे। के दुखी होवां थे? दो रोटी फालतू पा देगी मेरी माँ। थोड़े दिन खवावैगी तेरी माँ, जाणू सूं तेरी माँ ने माची ढाला। ठीक सै, आज ये तो भी करेगी। ओ छोरे। हाँ माँ। मधु ने ले जा उसके घर ने, एक बार मिलवा ल्या। नू बता माँ, मन्ने यो ए काम है के कदे लेके जाऊं, कदे छोड़ के आऊं? नू क्यां तै बोलण लाग रहा है? और कुकर बोलूं? तेरी जिम्मेदारी है वा इब। मैं के जिम्मेदारी निभाऊं, नू बता दे तू। हे भगवान, कसूते काम करण लाग रहा है। तू नहीं लेके जावैगा उसने किते? थमने ब्याह करण की कही, ब्याह कर लिया मन्ने। इब के उसने मेरे सर पर धर के हांडूं? पूरी दुनिया ने बता दूं मेरी बहू है वा। दुनिया ने तो बेरा ही है, पर तेरा फर्ज है, तू निभा ना। कितने के फर्ज निभाऊं, नू बता दे। के करया भाई? सब किमे तो कर दिया, थारी मनमानी चालदी है आज तक, मेरी कदे चाली के, नू बता दे। माँ बाप हम तेरे, हम नहीं चलावांगे तो कौन चलावेगा? और तेरी जिंदगी है, तू अपनी जिंदगी जीण लाग रहा है, हम अपनी मर्जी तै ब्याह तो करया है। माँ बाप हो ना, यो जब भी फर्ज अदा करया थारी खातर, नहीं तो और कोई होंदा ना, यो ब्याह कती कोन करूँ मैं। बचपन की दोस्त है वा तेरी। हाँ, बचपन की दोस्त है। दोस्त और प्यार एक के तराजू में तोल दी थमने तो। थमने तो फर्क ही ना देखा है प्यार दोस्ती में। अरे तू तो पागल है, किस्मत आला ही होया करे भाई, जिसने एक इंसान में दोस्त भी मिल जा और खुद का प्यार भी मिल जा। इसी किस्मत अपनी याद तक रहो। फालतू ना बोलै, जबान काढ ल्याऊंगा। काढ ले भाई जबान, और इस तै फालतू थम के कर सको हो? क्या टटण ला रहा तू? गली में रुक के सुणन ला रहे तेरे। सुणन दे, पहले कोन दिख्या थमने यो? के कोन दिख्या? यो प्रथा कर दी आनी। फालतू फेर बोला है, हैं? जबान टूट गई इसकी। इसका हमने है ना हमेशा अच्छा ही करया है, फिर भी इसने गलत लाग्या है। जिस दिन मर गया ना, जब थारे समझ में आवैगा मेरा कितना बड़ा दुख था। तो मर जा फिर। हाँ, तू तो चाहवै है मैं मर जाऊं। अच्छा, मैं चाहूं हूँ? यो क्यों चाहवैगा तू मर जा? पागल है के? माँ, तन्ने दिखदा कोनी कुकर बोलण लाग रहे हो? देख लिया माँ। मन्ने तू भी दिखे कितना बोले है। तू इसने एक बार समझाने की कोशिश करी तन्ने? या के समझावैगी मन्नै? मैं कित गलत सूं? गलत मैं हूँ भाई। हाँ, तू गलती सारी मेरी है, थमनै गलती मेरी दिख रही सै। टाड्डा ना एक तो, समझ गया? तेरे तै बड्डा हूँ, छोटा कोनी। थमनै बड्डा छोटा में फर्क समझ्या ए कोनी। कहूँ था ना, पहले पूछ ले इसतै। जब तन्नै ना, म्हारी मानै है यो। तुम्हारी औलाद है, चाहे तो विश्वास कर लिया था भाई, म्हारी बात मानने का, पर थारी मान ली ना, आज जब भी दुखी पा रहा हूँ मैं। तेरे किस बात का दुख है, मन्नै बता दे। मन्नै दुख इस्से बात का है, मैं प्यार और किसे गेली करया करदा, थमनै ब्याह मेरा मधु गेली कर दिया। तो फिर पहले मुंह फूक देंदा म्हारा। अरे यो प्यार, प्यार के प्यार सै यो? दो चार दिन के चोचले होवे हैं ये। ये चोचले थमनै दिखैं हैं, लेकिन थमनै मानी कोनी जद। सिर फोड़ दे म्हारा इब। सिर तो म्हारा फोड़ेगा यो। फूटण ए लाग रहा है। उस बिचारी का के खोट सै, जिसनै तम घोट के मारण लाग रही? उसनै क्यों घोटांगे हम? कमी तो इसकी साइड तै है ना। तो इसकी साइड तै है, यो ए तो घोटै सै, न्यू ए तो कहण लाग रहा हूँ, समझो। हम तो मधु के साथ में हैं, हाँ। कोई बात कोनी बेटा, आज नहीं, काल मान जाएगा यो। तम बात कर लो इसके बाप तै, जे वो पसंद नहीं करता ना, तलाक दुआ दो इसतै बढ़िया तो। क्यों दुआ दे तलाक? तो थम एक काम कर लो, उसनै उसके घर नै भेज दो, वा सुखी तो रहेगी। सुखी रहोगी? अपणा आदमी तै दूर रह के, अपणा परिवार तै दूर रह के वा खुश रहोगी? ना बेटा, या तेरी गलतफहमी है। भले मनोज प्यार ना करता हो मधु तै, लेकिन मधु बहुत घणा करे है, मन्नै बेरा है इस बात का। ठीक सै, तो जो करणा है फिर कर लो, क्यों रोया करो फिर? ठीक सै भाई, तू भी कह के चला गया, गलती तो म्हारी है ना, पर या गलती कोनी, हमने बहुत सही करया है। बात भी ना बता रहे चौधरी साहब, अर मैं आड़ै बुला लिया। के बात सै, कम तै कम बता ते द्यो। मेरे खुद ए समझ में कोनी आ रही, मैं कड़ तै शुरू करूं, किस तरह बताऊं आप तै। इब घर की बात तो आपने मेरे तै ही बतानी पड़ेगी कि मैं हल काढ सकूं हूँ। किसी दुविधा में फंस रहे हो तो मैं तो काढ सकूं हूँ। अपना याराना भी, ऊपर ते रिश्तेदारी हो रही। बात तो इसी है। संकोच ना मानो, बताओ। मनोज मधु ने पसंद कोनी करता। यो के मतलब है चौधरी साहब? ये तो ब्याह हो रहा है उनका। अर जब उसने पसंद ना आई थी तो ब्याह तै पहला बताओ या बात मन्ने, टाल कर दियो रिश्ते की। मन्ने समझाया था, बोला मेरे भी सपने हैं, मेरी भी जिंदगी है, मेरै थोप दी न्यू ए या। फिर जिंदगी तो मेरी छोरी की भी है, वा भी तो खराब हो जाएगी। ना ना, जिंदगी खराब कोनी होण दूं, मैं समझाण लाग रहा हूँ। अर के बेरा मनोज मान भी जा, बालक बुद्धि है नहीं बे। किसी बात करण लाग रहे हो आप? आप न्यू कहो समझा भी दूंगा, अर छोरे की बालक बुद्धि सै, के मानूं मैं इबे? जिंदगी तो मेरी छोरी की दाव पर लाग गई ना। कोई बात कोनी, देख, मन्ने कुछ गलत लाग्या जिद्दे थारे ती बताई है। फिर हनुमान, तेरे घर की बात सै, तू ए संभालेगा सारी चीजां ने, मैं किसने के कह दूं? कहूँ तो मैं ए था, एक बार तेरे ती बतानी जरूरी थी। काल ने और किसे तै बात सुने, जे दुख हो तने। देख हनुमान, सारी बात ठीक सै, पर मेरी छोरी कोई दिक्कत नहीं होनी चाहिए। कोई दिक्कत कोनी हो। तेरे विश्वास पे ब्याही थी मैंने छोरी घर में। मेरी किमे लागदी कोनी कुंडू, मेरी भी बेटी बराबर है वा। अर बेरा कोनी इसके दिमाग में के फतूर बड़ रहा है। मधु आगे आगे काम करी जा है, सबकी इज्जत करे है, उसके बेरा ने क्यां तै पसंद कोनी। फिर न्यू भी तो हो सके है कि नए नए बालक सैं, थोड़ा टाइम भी लग सके है एडजस्ट होने में। या ही कहना चाहूँ मैं, कदे भाई मधु का फोन आ जा, थम दिमाग में टेंशन ले जाओ। मैं क्यां ती चिंता करूंगा, जब ती आप बैठे आड़े। हाँ, थोड़ा सा विचार मिलण में टेम लग गया ही करे। चिंता मत ना करो, मन्ने बेरा जो भी फैसला आप करोगे ना, ठीक ठाक करोगे। ये घर ने तो बांध के रखोगे। वा ए कहना चाहूँ था, बस मेरी चिंता मिट गई, आप ती बता दी तो मैंने। मैं आपके सेती सूं हमेशा और रहूंगा। ये देख लियो आपने के करना है के ना। हाँ जी। बाकी ध्यान राखियो दोनों बालकां का। ध्यान है मन्ने, और मैं संभाल लूंगा। आज चाय पानी पीवांगे। मधु। हाँ माँ। आए बेटी, रोटी बना ली तन्ने, खा ली ने, क्यों बाट देखण लाग रही मनोज की? तो माँ आ जा एक बार, फिर खा लूँ। उसका कोई भरोसा। हाँ, आ गया मैं। खा ले रोटी। रोटियां नै पाछे घाल ले तू। अगर इस घर में मन्नै तू देखणा चाहवै ना, तन्नै इस घर तै जाणा पड़ेगा। के मतलब? मतलब यो है, तलाक के पेपर ले आया हूँ, साइन कर दे। के बोलण लाग गया मनोज तू? जे तेरे बाबू नै बेरा पाट गया ना, तो वो तो जीते जी मर जाएगा। बाबू नै बेरा पाट जाएगा, मेरा क्या होगा? मन्नै जीते जी मारणा चाहोगे तम? हमने कर के दिया रै? ले, हमने ताना दे दे है तू। मधु। बेटी, तन्ने यो के कर दिया? इसे में थारी खुशी थी ना, पीछा छुड़ाना था ना मेरे तै, कर दिए मन्नै साइन। चले जाऊंगी मैं थारी जिंदगी तै बहुत घणी दूर, कदे नहीं दिखूंगी। हाँ, न्यूए चाहूँ था मैं। थमनै अपणी अपणी दिखे है, हम किमे कोनी। म्हारे किमे सपने ही कोनी थे के? तो माँ, जो सपने थमने देख राखे थे ना इनने लेकर, उन सपन्यां ने ये मेरे गैल पूरा ना करना चाहते। इस बात ने समझण की कोशिश करो। अर एक रिश्ते ने जितनी भी आपां खींचण की कोशिश करांगे ना, वो उतना ही उलझता जागा। अर फेर इतना उलझ जागा माँ, वो सुलझण में नहीं आओगा कदे भी। कर दिए मन्नै साइन, आजाद हूँ अब, चली जाऊंगी मैं इस घर तै। हाँ जा फिर, बावड़ के इस घर कानी ना देखिए। इस घर के सारे दरवाजे तेरी खातर बंद हो गए हैं। ना ना मधु, हम तेरे अपने हां, म्हारी तो तू बेटी है लाडो। हाँ माँ, थारी बेटी हूँ मैं। थारी बहू बनना मेरे नसीब में ना था। बस न्यू मान लो, कुछ दिन की मेहमान थी मैं। लाडो, तेरे भी तो मन में थी कि तू इस घर में रहवे, मनोज के साथ खुश रहवे। तन्नै तो मन की बात मन में रख ली। वो कह्या करें ना, असली प्यार वो होया करे जिसमें एक दूसरे की खुशी देखी जा। इब मैं मनोज ते प्यार करूँ, मेरी खुशी उसमें है, लेकिन उसकी खुशी मेरे में कोनी। तो मैं उसने उदास किस तरह देख सकूँ? बेटी, तेरा दिल बहुत बड़ा है। मैं भगवान ते या प्रार्थना करूँ कि तुम दोनों एक हो जाओ और खुश रहो। यो इस जन्म में पॉसिबल कोनी हो पावै माँ। इस खातर शायद मन्नै दूसरा जन्म लेणा पड़ेगा। ना ना, नू ना बोले। भगवान के घर है ना, देर है, अंधेर कोनी। चल ठीक है, जाऊँ मैं। ध्यान राखिए अपना भी, अर बाबू का भी, और इसका भी। मनोज, तन्नै बहुत गलत करया है यो। आज तै म्हारे खानदान में कदे तलाक नहीं होया था, यो नया काम होगा। कर दिया मनोज ने यो काम, या उम्मीद ना थी उससे। अरे, हम के उसके बारे में गलत सोचां थे के? अर बहू में कोई कमी है के? हम मानां ना या बात तो, उसने तो सारी कमी दिखे उसमें। बोल के भी राजी ना था उससे तो वो। बहुत कोशिश करी मधु ने भी, पर नहीं मान्या यो छोरा। अपणा आली कर ली इसने। एक बात साबित होगी, माँ बाप ने कदे अपने फैसले अपनी औलाद पर नहीं थोपने चाहिए। या बात तो ठीक कहो स्याणा। फिर एक चीज और भी तो है, माँ बाप का जमा ए हक कोनी के औलाद पे कोई फैसला ले सके वा। पर आज ती सारे फैसले मान्ने उसने म्हारे, कोई गलत साबित होया है, यो होगा। देखो ना, जो हमने इसने पढ़ाना था, वो पढ़ाया, जो हमने कपड़े पहराने थे, वो कपड़े पहराए, हर एक बात मानी इसने म्हारी। पर यो फैसला के हमने गलत लिया था, जिसके यो खिलाफ हो गया? अरे मैं कुंडू ती के जवाब दूं, मेरे समझ में कोनी आती। वादा करया था उसते, तेरी बेटी नहीं, मेरी बेटी मानूं इसने। आंख मिलाण जोगे ना छोड़े इस छोरा ने। औलाद का यो ही तो दुख होवे है, के बेरा वो कद बेइज्जती करवा दे, कुछ नहीं बेरा पाटे। चलो, मधु हमने पसंद आई, हमने इस घर की बहू बनाई, इसमें मधु का के कसूर है? वा क्यों पिसण लाग रही है? उसने तो एक ही जवाब दिया स्याणा कि माँ, जिसमें मनोज खुश है ना, मैं भी उसे में खुश हूँ। समझदार है वा। म्हारे लम्बेरां ने कद बुद्धि आवैगी? बुद्धि तो भ्रष्ट हो गई इसकी। दीवा लेके भी ढूंढेगा ना, इसी बहू नहीं मिलनी उसने। पछतावैगा एक दिन। पछतावै तो काहे स्याणा, आण दे टाइम, बेरा पाट जाएगा इसने भी दुनियादारी का। के बेरा पाटै था, म्हारी तो बेइज्जती हो जाएगी। हम तो किते मुंह दिखाण जोगे कोनी रहां। 25 साल का याराना मेरा कुंडू का, कुकर उसकी आंख्यां में आग डाल के बताऊंगा मैं। तो के कर सकां आपां? अपनी चाले भी तो कोनी। यो बालक था, भतेरी चला ली, इब यो बड्डा हो गया, समझदार हो गया, अपनी चलावैगा। हम के लागां इसके? के बात, बूढ़े होण पाछे माँ बाप के कोई फैसले कोनी होंदे के? कोई समझे जब ना। ना तो इसे इसे बालक है, माँ बाप की माने सदा ए, चाहे किम्मे कर दे, चाहे गलत ए क्यों ना कर दे, पर म्हारी औलाद, म्हारी औलाद इसी कोनी। आ गया सबिता मैं सब ज्ञान छोड़ छाड़ के, अपणे बीच जितने रोड़े थे ना, सारे हट गए। सब कुछ छोड़ के आ गया? मतलब दे दिया तेरी लुगाई ने तेरे ते तलाक? हाँ, दे दिया। इब आपां हंसी खुशी जिंदगी जीवांगे। अच्छा, इब अपणा ब्याह हो जावैगा ना? क्यों ना होगा बावली, तेरी खातर जान हाजिर है। इस दिन का कितना इंतजार करया था मन्ने, इब तो सही तरीके ते मेरा होवेगा। पहले भी था। तो पहला यो समाज के जाणे था, इब जब तेरा मेरा ब्याह हो जाएगा, जब ए तो अपणा रिश्ता बनेगा। रिश्ता तो अपणा पहले ही था, बस निभाण की दूरी थी। पर नू बता, वा लुगाई क्यूकर मान गई एकदम ते? मानै क्यों कोनी, जब मैं खुश ए कोनी उसके साथ। या तो है, तेरे घरक्यां ने भी घणा ही तगाजा कर दिया था तेरा ब्याह करण ती। जब तेरे वा पसंद ए ना थी, तो नू जबरदस्ती रिश्ते निभाए जाया करे? तेरे घर के तेरे बारे में थोड़ी सी भी ना सोचते। बावली, घर के सोचैं ना, तो उसके गेली ब्याह ना करै। या बात तो ठीक कहवै तू। इब तू छोड़ सारी बातां ने, इब नू बता, अपणे ब्याह की तैयारी कद करणी सै? जब तेरा जी करे, मेरे लेखे तो चाहे इब कर ले। इस दिन की है ना इतनी बाट देखी थी। अच्छा, प्यार करणा तन्ने आज तक ना छोड़ा मेरे ते। अच्छा, प्यार करणा भी छोड़ा जाया करे के? देख, कितनी रोई होगी तू, आंख जमा काली कर ली है तन्ने। अच्छा, नू बता, इब अपणे घरां कद बात करेगा? घर के तन्ने बेरा किसे राजी होंगे, आपां ने कोर्ट मैरिज करणी पड़ेगी। कोर्ट मैरिज करेगा? पर मैं तो नू सोचूं थी अपणा ब्याह सारी रस्मां गेल होवे। चल तू कह ना, मैं घर क्यां ने मनाण की कोशिश करूंगा। पक्का? पक्का, यो वादा है तेरे ते। ठीक है, चल ना फिर, मैं भी बात कर लूंगी म्हारे घर। तेरे घर के मान जाएंगे? मानेंगे क्यों कोनी? मेरे घरक्यां ने मेरी खुशी प्यारी है, अर जिसमें मैं खुश हूँ, उसे में वे खुश हैं। फिर तो बढ़िया है बात सै। चल ना। यो कितना घास हो रहा है, पाड़ दे इसने। स्याणा, घर का काम कितना हो जा है, मेरे तो ना होवे, इतनी हिम्मत रहे ही कोनी, यो काम भी कर लूं मैं। दवाई लिया कर टेम पे, ये पां पकड़ी बैठी। इनमें फर्क ना होवे। मनोज। हाँ माँ। या कौन सै? या सविता माँ, जिसते मैं प्यार करया करता। ठीक सै बेटा। या छोरी है माँ, हैं? हाँ बाबू। के बात बाबू, राजी ना होए देख के? खुश सां बेटा, तेरी पसंद की छोरी गेली तेरा ब्याह होण लाग रहा है, इसते बढ़ के हमने और के चाहिए? देख, मैं कहूँ था ना, माँ बाबू राजी अपणे ब्याह में। ठीक सै बेटा, हम तेरी खुशी में खुश हाँ। इब हम कुछ कह तो सकते नहीं तन्ने, जो तन्ने करणा है तू कर भाई। कित की है छोरी? खरक के बाबू। फिर इसके माँ बाप कोनी आए? माँ बाप ने तो बाबू जब थम बुलाओगे जब आ जांगे। इब तो ये मन्ने न्यूए ले आए मिलवाण खातर। बेटी, गामां में यो कोनी चाल्या करे, पहला माँ बाप ए आया करे। कोई ना बाबू, थम कहोगे तो इब बुला लूंगी मेरे माँ बाप ने। ठीक सै, हमने तो देख ए ली, अर यो भी देख रखा होगा उनने। मैं तो जाए उड़ा बाबू घरां। ठीक सै, पूछ लिए फिर। इनके घर क्यां पै, कद ब्याह करेंगे? बाबू, ऊं भी जिंदगी हमने काटणी है, हम दोनों तो राजी हैं। अर जिसकी गैल जिंदगी काटणी है ना, वो ही ठीक होणा चाहिए। माँ बाबू तै तो के करणा है? बेटी, टाइम बहुत बदल गया, हम तो पुराणा जमाना के हाँ, हमने के ज्ञान आज का। देखो, थमने अपणी मर्जी तै ब्याह कर दिया था ना इनका, फिर ये उनकी गेला खुश तो कोनी थे। होगी ना जिंदगी खराब, उसकी भी अर इनकी भी। इनकी तो कोई ना, सुधर जाएगी। और के? कोई बात ना, नू पूछ लियो कद का ब्याह करणा है। वो तो बाबू इब्बे कहो थे, दिवाली पाछे। ठीक सै, तो भीतर ले जा इसने, चाय पाणी प्या दे किमे। चल सविता। देख ले, आजकल छोरी फैसले करै आपके ब्याह के। जब्बे तो चुप करूँ थी आपने, क्यां तै बोलो हो? बोलणा तो पड़े है, कोई गलत करदा हो, मेरे पै चुप कोनी रह्या जा। अच्छा, रहण दो, हम किमे कहण जोगे कोनी इब, मान लो इस बात ने। जाओ, छोरी ने किमे चाय पाणी प्या दे, अपणे घर नै आ री है। प्या देगा यो ही। अरे, अच्छा कोनी लागे नू। अच्छा कोनी लागे। बैठ जाओ, बनाऊं। मधु। हाँ, और ठीक है? हाँ, ठीक हूँ। तू बता। मैं भी ठीक हूँ। अर तन्ने देख के और भी ठीक होगी। और या? या सविता, जिसके गेले मेरा ब्याह होने वाला। कौन है मनोज या? या वा मधु, जिसके गेले मेरा ब्याह हो रहा था। अच्छा, या है के मधु? हेलो। हाय। बाकी मन्ने सुण्या थम सैलून का काम करो? हाँ, बहुत अच्छे तरीका तै है। अच्छा, तो मेरे ब्याह में तैयार कर दोगे मन्ने? हाँ, कर दूंगी। ठीक है, thank you. बाकी 20 नवंबर की शादी है म्हारी, आ जियो। आऊंगी। पक्का ना? कॉन्ग्रेचुलेशंस। Thank you. जरूर आइयो, हैं? क्या हो गया? क्या हुआ था? मेरा तो कुछ ना होया, मैं तो राजी हूँ। और मैं तो बहुत राजी होऊंगी अगर ये अपनी शादी में आओगे तो। चल तो। आजा, बैठ जा। कोई कमी ना छोड़िए मधु, मन्ने इतनी सुथरी बना दे, अब मनोज की नजर मेरे पे तो हटे ही ना। होगी तैयार। सही लागू ना? चल। सांसों की सरगम, ओ निस दिन तुझे पुकारे मन हो, ओ बाबुल प्यार। रुको, यो ब्याह कोनी हो सकदा। क्यों ना हो सकता? तेरा इबे तलाक कोनी होया है। तलाक हो तो लिया, उसने खुद साइन करे थे। मधु ने तो साइन कर दिए थे, लेकिन तू साइन करना भूल गया। तो कोई बात ना जी, साइन तो इब कर देंगे, इन्ने के तो साइन रह रहे हैं। मनोज, कर दे साइन। ले भाई। मनोज, के बात होगी? कर दे साइन, मुहूर्त लिकड़न लाग रहा है। हाँ बेटा, इतना क्यों सोचण लाग रहा है? कर दे साइन, तू यो ही तो चाहवै था। कोनी कर पा रहा ना साइन। मनोज, ना कर सकता तू साइन? तू मेरे ते ब्याह करण ने तैयार तो हो गया, पर आज भी तेरे दिल में मधु ए है। उसकी गेल तो तन्ने सात फेरे ले राखे हैं। अगर हम किसे जानवर ने भी अपने धोरे राखां ना, उसते भी लगाव हो जा हमने। वा तो फिर भी तेरी लुगाई थी, उसने क्यूकर दिल तै काढ़ सके है तू? माँ, माफ कर दियो मन्ने। थारे बेटे का बसा बसाया घर उजाड़न चाली थी मैं। भूल गई थी अपने लोभ में, अक वा भी तो एक लुगाई है, उसके दिल पे के बीतती होगी। बेटी, तन्ने तो के गलत बतावां हम, जब म्हारा ही सिक्का खोटा है। अर देख ने, तन्ने तो अकल लगाई उसके, यो एहसास तन्ने दिलाया है कि वो मधु ते प्यार करे है। Our new भी बेटी, तन्ने तो कोई भी बढ़िया लड़का मिल जाएगा, तन्ने सही करया यो, इसते बढ़िया कोई फैसला कोनी हो सकता। अर कुंडू जी, मन्ने भी माफ कर दियो। मेरी छोरा की ओर तै मैं गलती मानू हूँ। शर्मिंदा ना करो जी, बालक सैं, ये भूल ना करेंगे तो कुण करेगा? मधु। ये मन्ने छोड़ के जाएगी तू? मैं कड़े छोड़ के गई थी? थमने ए कही थी, मेरी जिंदगी तै चली जा तू। मन्ने कह दी, अर तू चली गई। मन्ने तो थारी खुशी देखी थी, अर थारी खुशी तै बढ़ के ना तो मेरे खातर पहले कुछ था अर ना आज कुछ। तो आज कहूँ मधु, मेरी खुशी तेरे में है। आजा मेरी जिंदगी में उल्टी, तेरे बिना तो अधूरा हूँ। कर दे मन्ने पूरा। मन्ने प्यार का मतलब ना बेरा था, जब तेरे तै दूर गया तो समझ में आया प्यार के होया करे। इब कोनी जाऊँ तन्ने छोड़ के, हाथ जोड़ूँ। मैं तो तेरे तै दूर कदे गई ए ना थी। मधु तो आज भी वाए है जो पहला थी। बस थारी खुशी जरूरी थी मेरे खातर, और कुछ ना। मेरी खातर भी तेरे तै बढ़ के कुछ ना मधु।